राम के परिवार कृष्ण के परिवार ऐसा ना हो जैसा शंकर जी हो इतना पावरफुल में नहीं खेले। राम जी को अकेले पूजा भल खानदान में दूसर को पूजा कौन है अकेले पूजा लोग ऊपर पागल। लेकिन शंकर जी के परिवार में देखिए कितना पावर राष्ट्रपति के पावर हमको हर हर महादेव मैया जगत के माई जगत जननी पार्वती जी कार्यकर्ता परिवार से ही बानी। देखिए गौनई के यह नियम हो श्राद्ध संस्कार में जन गौनई होले नु मैं जितना लोग मुड़ी छिलवेले बालो सब जना के पैसा देवे चाहे चाहे लड़का हो चाहे बड़ हो नियम हो हम कोनो मांगत नहीं खी और जी नियम हो बोतलवा पर शराबवा का लिखा रहेला नियम संविधानिक चेतावनी शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है तो वो लोग किन के पियता दोष लोग के बा जब वो हानिकारक है तो देश के मालिक को बेचवावत का है बड़े मत बेचवाओ। सुशांत विद्यार्थी अच्छा प्रदादी जी के नाम पर प्रदादी जी के श्राद्ध होई प्रदादी के श्राद्ध भोला दानी आत्मा की शांति दी पद प्रतिष्ठा बना बाकी पावर कपड़ा में शंकर जी के परिवार में शंकरो जी पूजाइले पार्वतियों जी पूजाइनी शंकर जी के बड़ बबुआ 6 गो मोड़ी लेके देवता लोग के कमांडेंट सेना अध्यक्ष में जे तरकासुर के वध कइले रहले ओहो पूजाइले गणेश जी जिला परिषद के चेयरमैन जगह चुना लाल वहीं गण लोग के अध्यक्ष में गणाध्यक्ष में प्रथम पूजनीय हमें बाबूजी से पहले पूजा होला गणेश जी के दू जनी मलकिनी रिद्धि सिद्धि वो पूजाला दू जन बबुआ शुभला वो पूजाला यही खानदान के संतोषी माता वो पूजाली आ देखी इतना पावरफुल परिवार बा आ तबो परिवार के मुखिया भोला बाबा पहाड़ पर बैठ के भभूत राख लपेट के ध्यान में रहेला तनको घमंड रहेला हमनी के घरे घरी के लोग हमनी के अपने के कहतल जा एगो भाई दरोगा हो जाता एगो भाई डीएसपी तो जौन घरे तीसरका भैंस चरावता वो बाही चढ़ा के गांव में घूमता बिगाड़ दे अब कोनो दिक्कत नहीं है इतना गोली चलवा दिया आदमी की खोखा बेच के राजा हो जाए बोलू ओकर भेता है गांव में उलाट के एनएच के ओने धोई ले जाके ओकर घमंड टूटत कब बा जब रिटायर होके दोनों भाई अपना नावे सर्विस जमा कर लेला आई गौरी में गेहूं लेके जब खैनी किने चलत रहन तो अब लोग से कहत रहे कि बड़ बेईमानी कइले है से जीवन भर भई चल जननी तो मंथन मेरी संग दिल 20 पिया निसारे तो मंथन मेरी संग दिल 20 पिया निसारे मेरी संग दिल 20 पिया निसारे वही और अब से है और अब से है पुरानी मंथन मेरी संग दिल 20 पिया निसारी कहे अरविंद तब से है त्रिपुरारी नील